शिवभद्र जी के तरफ से आई होते हैं डॉक्टर विनय जी के माध्यम से आई होते हैं या नंबर लोग गायक बने उनका गीतन के दर्द में छलकल होकर गीत भाई कृष्णेंदु जी भी बहुत अच्छा बोल रहे। अब बहस के शुरुआत हमारे राय जी बहुत ही गंभीर ढंग से बतकही भई भोजपुरी समाज के बाबा भिखारी के आलोक संस्कृति के काफी माने भाव प्रधान बतकही भई। ये लोक परंपरा के भी बातें आई। ये लोक परंपरा जौन बात हम सृष्टि के आरंभ से ही बा और लोगों के लोक परंपरा जब आदमी के कुछ विकास होला रहन सहन में परिवर्तन होला ओकर जौन वातावरण रहेला देश रहेला जौन जलवायु रहेला ओकर जौन आवश्यकता बा या ओकर जौन रीति रिवाज एगो डेवलपमेंट एगो विकास भइल वही से लोक परंपरा के जन्म होला। तो हमने के जौन भोजपुरिया माटी बा ई माटी अमर है। ई माटी के लाल जे भी बा कहीं भी जाई देश के कोनो कोना में जाई वो भोजपुरिया माटी के गंध उनकरा में रहबे करी। उन्हें सुगंध जौन बा तौन आज कम से कम 40 से 50 के देश ऐसा बा जहाँ भोजपुरिया सुगंध बा। ये बात सही बा कि जितना भी हमनी के क्षेत्रीय भाषा बोलल जा रहा बा क्षेत्रीय भाषा जब हिंदुस्तान में बोलल जा रहा चाहे बंगाली होके उड़िया होके संथाली होके जौन भी भाषा बा वो में भोजपुरी भाषा जौन बा तौन सार्वभौम भाषा बा सार्वभौम भाषा बा। ओकरा करे कम से कम 40 गो देश में बोलल जाता। भोजपुरिया भाषा एगो पहचान भाव वाला भाषा कि भाई भोजपुर के माटी के ही भाषा बा भोजपुर के लाठी वाला भाषा बा भोजपुरिया सौंदर्य के भाषा बा शौर्य के भाषा बा। यही सौंदर्य में शौर्य में बाबू कुंवर सिंह जी भी आ गई माता अरुण देवी के भी कृपा हमने के मिल गई शेरशाह सूरी के तलवार के झनक भी मिल गई। बहुत सा इतिहास बा बहुत सा पुराण बा बहुत सा किंवदंती बा। वही किंवदंती में बाबा भिखारी के अवतरण भइल। तो बाबा भिखारी एक दिन में बाबा भिखारी ना बनल रहा। जौन लड़ाई महात्मा जी गांधी जी के नेतृत्व में या उनका पहले नेतृत्व में जौन लड़ाई लड़ल जाते रहे स्वतंत्रता संग्राम के जौन कहानी के शिल्प बाबा प्रेमचंद जी गढ़नी सामाजिक अछूत के बारे में अत्याचार के बारे में शोषण के बारे में ऊंच नीच समाज के बारे में आर्थिक जौन बात आर्थिक दूरी के बारे में उहे चीज के बाबा भिखारी अपन नाटकन में अपनौनी। कम से कम खर्च में नाहिए के बरोबर खर्च रहे हंसे हंसाए वाला रहे। एगो और बता तनी बत कहे बाबा भिखारी चूंकि अगर समाज बहुत ऊंच नीच में बटल रहे तो बाबा भिखारी जौन समाज को प्रहार करे के रहे जे इस समाज में अनेक करत रहे। मान ली कि एगो छोटन गांव में कोई समाज जमींदार टाइप के उनकर जमींदारी के प्रवृत्ति बा तानाशाही प्रवृत्ति बा उनकरे द्वार पर ठहर के उनकरे भोजन क के उनकरे विरुद्ध में जिहाद हुआ के बोलत रहे। ये सबसे बड़हन बात बा। इस चीज के वो घड़ी जौन भी तानाशाही प्रवृत्ति के लोग रहे ओकरो में काफी सुधार भइल। आज यह सब चीज बा ओमे गांव में जाई तब कोनो सामाजिक भेदभाव नहीं के कि तू चौकी में बैठा तू खटिया में बैठा ये सब बात नहीं के। एक कुआं बा या एक चापा कल सब पानी पियता। बहुत सा सुधार भइल प्रेमचंद बाबा के द्वारा के जरिए होके गांधी बाबा के जरिए होके भिखारी ठाकुर जी के जरिए होके या बहुत सा ऐसा
नामी नामी कलाकार बने। एगो और बात हम यही प्रसंग में कह दिल चाहतनी, जौन अभी बात छन के आई रहा हमने के भोजपुरी भाषा के बारे में, जेकर चिंता हमार सहयोगी जी भी कहनी है, भाई नरेंद्र जी भी कहनी है, कृष्णेंदु जी भी कहनी है, राय जी के भी चिंता बा, डॉक्टर दिनेश जी के चिंता बा, ये चिंता सब कोई के बा। देखिए एगो हमनी के जब से देश स्वतंत्र भइल बा, जे भी आइल बा लोक लुभावन नारा देले बा। खास करके ये पूरा शाहबाद के प्रक्षेत्र के बारे में हम बोला, लोक लुभावन नारा देले बा। जौना माटी में राउर जन्म भइल, जे राउर माई है आ जे राउर बाप है, उस संस्कृति के हमारे क्षेत्र के प्रतिनिधि, चाहे लोकसभा के सदस्य होकर चाहे विधानसभा के सदस्य होकर, वो पार्टी के खेमा में बट गए। भाषा के प्रति, भाषा के बारे में उनका जरा भी नजरिया ना बदला। जबकि मैथिल समाज में रुआ जाए, मैथिल समाज के हमारा भी बहुत गहराई से अनुभव बा। वो हाईकोर्ट के जज काहे ना हो गई या एम्बेसडरे काहे ना हो गई, रिजर्व बैंक के गवर्नर भी रहने के झाजी, उनकरा घरे रुआ जाए, खाटी रुआ मैथिले में बात होत रहे। पहला चीज। दूसर का चीज, जरा सा भी हमनी के विकास करत नहीं जा तो हमरे लइका कहता कि ना ना